एम संस्कृति अभिमान चैनल रे मां आपरो घणे मान सूं स्वागत है। साथियों, आप घणी ऐतिहासिक कथाओं माऊं सुणी हो और आपने कई एड़ी ऐतिहासिक और स्वामी भक्ति, बलिदान री कथाओं भी सुणाई हूँ। और उणे हाथे आज आपरे सामने एक एड़ी रहस्यमयी और कथा लेन मैं आ रियो हूँ, वो है मेवाड़ री। और मेवाड़ में भी जको स्वामी भक्त और बलिदान दियो, एड़ा सूरवीरों री कथा लेन आ रियो हूँ। और वैसे तो मेवाड़ और मेवाड़ रे रग रग रे मां भी स्वामी भक्ति और आपरी धरा री रक्षा रे वास्ते उठे कई राणा महाराणा ने आपरो प्राण निछावर कियो है। और मेवाड़ रो एक ध्येयवाक्य भी रह्यो है कि जो दृढ़ राखे धर्म को, तिही राखे करतार, यानी जो धर्म पे डटा है, भगवान उसकी रक्षा करता है। तो इण तरीके हूँ उठे रो जको ध्येयवाक्य रह्यो है, इण तरीके री एक कथाओं मेवाड़ रे मां बहुत ही प्रसिद्ध हुई है। जहाँ सूरवीर तो होया ही है, लेकिन उठे रा जको पशु है, वो भी आपरे स्वामी भक्ति रे कारण प्रसिद्ध होया है। जहाँ देखो, आप देखो प्रसिद्ध में महाराणा प्रताप रो हाथी राम प्रसाद और महाराणा प्रताप रो घोड़ो चेतक, और उन्हीं तरीके हूँ उदयपुर रा जो राजकुमार कर्ण सिंह जी होया है, वांरो जो घोड़ो सुब्रक, और सुब्रक रो जको इतिहास और सुब्रक रो जको बलिदान रह्यो है, वो जग चावो है। आप देखो कि इण सुब्रक आपरे स्वामी भक्ति रे मां आपने बलिदान किण तरीके हूँ कियो है। तो अगर आ बात, अगर सुब्रक रे बारे में बात करें, तो बात ठेठ उठे ले जावणी पड़ी कुतुबुद्दीन ऐबक री। अब कुतुबुद्दीन ऐबक कुण हो, उणरो कई इतिहास रह्यो और उणे हाथे मेवाड़ रा जको राजकुमार कर्ण सिंह रो जो घोड़ो सुब्रक है, वांरो आपस में कई ताल्लुकात रह्यो, वो बहुत ही रहस्यमयी कथा रही है। तो साथियों, अब बात सुब्रक री कथा हूँ पहला कुतुबुद्दीन ऐबक है, उणे इतिहास रे बारे में जाननो जरूरी है और वो अंत रे में सुब्रक तक आन पहुंचे है। अब वो किण तरीके हूँ, अब बात है कुतुबुद्दीन ऐबक, तो वो मूल रूप हूँ रहण वालो तुर्की रो, तुर्किस्तान रो रहण वालो और बचपन में गुलाम वंश रे मां पैदा होयोड़ो, इण कारण उठे वो सिस्टम भी है, वे एक दूसरे ने बेच दिया करे। तो वो कुतुबुद्दीन ऐबक है, वो बार बार कई बार बिक भी गयो और वे जठे गुलामी करी, तो कई जगह एड़ी गुलामी भी करी, जठे वने अपने, यानी आपरे पुत्र समान उन्हीं पर एक कर्तव्य कीकर निभायो, उण तरीके भी निभायो है और उण आपरे मालिक री सेवा भी की है। तो इण तरीके उण उठे रहते हुए तीरंदाजी भी सीखी है, घुड़सवारी भी सीखी है और घुड़सवारी और तीरंदाजी रे मां तो वो इतरो निपुण हो गयो तो कि उणी बात और उणी ख्याति देख और मोहम्मद गोरी है उणे खरीद लियो। और मोहम्मद गोरी रे प्रति भी वो इतरो वफादार निकलियो कि मोहम्मद गोरी खुश हो और आपरे राजपाट में जको अस्तबल रो जको चार्ज होया करे और उणरो वो अधिकारी उणे बणा दियो। और वो मोहम्मद गोरी रे हाथे कई तरह रा युद्धों रे में भी भाग लियो और उण युद्धों रे में भी मोहम्मद गोरी यानी वो अस्तबल रो अधिकारी बणायो, क्योंकि वो घोड़ों रो बहुत ही होशियार जाणकार आदमी हो और इण जाणकारी रे कारण वो तरह तरह रा घोड़ों ने किण तरीके घुमावणा, किण तरीके करना और इण खुशी रे कारण मोहम्मद गोरी उणे आपरो सेनापति और उत्तरी भारत जो गोरी प्रदेश हता और उणरो प्रभारी भी बणा दियो। मोहम्मद गोरी रे हाथे उण कई तरह युद्ध है वो लड़्या है, जैसे वो तराइन रो प्रथम युद्ध होयो 1191 रे मां, द्वितीय युद्ध होयो 1192 रे मां, और चंदावर रो युद्ध है, कालिंजर री घेराबंदी है, और कसहराद रो युद्ध है जो 1197 रे मां होयो, और झेलम रो युद्ध होयो जो 1206 रे मां होयो। तो उण युद्ध रे मां इण कुतुबुद्दीन ऐबक आपरी कौशल दिखायो और इण कौशल रे कारणों मोहम्मद गोरी बहुत ही प्रभावित हो गयो तो। इण कारण वो मोहम्मद गोरी रे वास्ते दूसरों रे बजाय वो कुतुबुद्दीन ऐबक एक विशेष हो। अब जद मोहम्मद गोरी री हत्या मार्च 1206 रे में मोहम्मद गोरी री हत्या हुई। अब आपने वो मालूम है कि मोहम्मद गोरी री हत्या किण तरीके हुई, वो आपने बता दूं कि मोहम्मद गोरी अजमेर रे माथे आक्रमण कर और पृथ्वीराज चौहान ने बंदी बणा और वो गजनवी लेन गयो तो। अब गजनवी लेन गयो तो उणने पृथ्वीराज चौहान रो खास मित्र जो हो वो है चंद बरदाई, वो भी उठे हाथे पहुंच गयो तो। और पृथ्वीराज चौहान है वो शब्द बाण में बहुत ही माहिर थो और वांरी ख्याति चारों तरफ ही। तो मोहम्मद गोरी वो पतो करियो कि भाई इण तरीका अगर शब्द बाण चलावे है तो इणी परीक्षा ली जाए। तो बड़ो ही बड़ो पंडाल हंडाल लगायो है और मोहम्मद गोरी है वो आपरे ऊंचे सिंहासन माथे बैठ गयो और पृथ्वीराज चौहान और चंद बरदाई बैठ गया है और सामने तवा राख्या है और तवे रे आवाज रे माथे पृथ्वीराज चौहान ने आपरो बाण चलायो और उण तवा ने नीचे गिराया। इण तरीके हूँ छह तवा तो नीचे गिरा दिया और सातवें तवो गिराणो ही हो, उण पहला चंद बरदाई एक दोहो कह्यो कि पृथ्वीराज, अगर हमें चूक गया तो पछे अपने बचाण वालो कोई नहीं और इण मोहम्मद गोरी री कोई, यानी इणी हत्या करण वालो कोई वेला ही कोनी। तो हमें मौको है और दुश्मन ने छोड़ मती। और उणमें भी माप तोल भी बतायो कि वो माप तोल ओ हो कि 4 बांस 24 गज और अंगुल 8 परमाण, तां ऊपर सुल्तान बैठो मत चूके चौहान। हे चौहान, अगर तू आज चूक गयो तो ये समझ लेना हमेशा के लिए चूक गया है। तो इण तरीके हूँ पृथ्वीराज चौहान है वो ज्यों ही मोहम्मद गोरी री आवाज आई है कि भाई पृथ्वीराज, वो बाण चला, बाण चला, बाण चला, और ज्यों ही वो आवाज आई और पृथ्वीराज चौहान उठूं वो बाण चलावे और मोहम्मद गोरी उण जगह ही ढेर हो जावे। तो आ बात हुई है मार्च 1206 रे मोहम्मद गोरी री इण तरीके हूँ हत्या होगी। जब मोहम्मद गोरी री हत्या हुई तो उण टाइम गोरी रो खास सेनापति कुतुबुद्दीन ऐबक हो और उण आपरे जो दूसरा साथी है उणरे हाथे कई विरोध भी झेलनो पड़्यो, लेकिन उण विरोध रे बावजूद भी उण आपने लाहौर रे मो जा और आपरो राज्याभिषेक करा और उणरो उत्तराधिकारी घोषित कर दियो और बादशाह घोषित हो गयो। अब वो लाहौर में हो गयो और बाकी वाला जितरा भी वारा विरोधाभास था, उन्हें भी उण मिटा दिया। अब देखो, लंबी चौड़ी कथाओं, इतिहास है, लंबो है और इतिहास में सारी बातों एक ही वीडियो में मैं नहीं दे सकूं, लेकिन आ बात आ हुई कि अब वो दिल्ली रे माथे भी उणो शासन होयो और दिल्ली रे आसपास रे एरिया रे में जितरा भी मंदिर वगैरह हा, हिंदुओं रा जितरा भी मंदिर है, उन्हें तोड़ तोड़ा ने कई नव निर्माण करा दिया या मस्जिदों बणा दी। जहाँ अजमेर रे मो एक संस्कृत विद्यालय हतो, उण विद्यालय ने तोड़ और ढाई दिन रो झोंपड़ो बणा दियो और दिल्ली रे मो कुतुब मीनार बणा दी। इण तरीके हूँ, यानी वो बहुत ही क्रूर भी था, हिंदुओं के प्रति ये बहुत ही क्रूर भी था। इण तरीके रो इतिहास चलतो रियो। अब बात रही कि वो राजस्थान रे क्षेत्र में भी उण कई जगह आक्रमण भी किया है और कई क्षेत्र जीत्या है। जहाँ राजस्थान में प्रवेश हुआ, नाडोल है, पाली है, आबू रोड है और राजपूतों रा कई राज्य है या मेवाड़ रे मो। अब मेवाड़ रा जको राजकुमार हा, उदयपुर रा जको राजकुमार हा करण सिंह, और करण सिंह जी रो घोड़ो सुब्रक, वो बहुत ही फेमस घोड़ो हतो। अब इण घोड़े रे कारण कुतुबुद्दीन ऐबक है, राजकुमार करण सिंह ने गिरफ्तार भी कर्यो और उण घोड़े ने भी ले और वे उठे लाहौर चला गया। राजकुमार करण सिंह ने तो लाहौर री जेल रे मो, जेल में डाल दिया और वो सुब्रक घोड़े रे माथे अब कुतुबुद्दीन ऐबक अठीने अठीने घूमे और मौज करे, क्योंकि बहुत ही सुब्रक घोड़ो तो बड़ो ही आलीशान घोड़ो हो, स्वामी भक्त घोड़ो हो, लेकिन अब करे कई। अब अठीने करण सिंह उण जेल रे मों पड़्या पड़्या एक दिन योजना बणाई कि किणी तरीके हूं इण जेल रे मों निकळन भाग जाऊं। तो निकळणे री कोशिश करी। अब उण कोशिश वा असफल हुई और अठीने कुतुबुद्दीन ऐबक ने ओ ठा पड़ गयो कि वो जेल में भागणे री कोशिश कर रह्यो है, तो उण टाइम ही मृत्युदंड रो आदेश कर दियो। अब मृत्युदंड रे वास्ते लाहौर री जो जन्नत बाग है, उणमें करण सिंह ने हांकळों बांध ने उठे लाया गया और उठे हांकळों खोली और उण दिन ही कुतुबुद्दीन ऐबक है, उण आपरे साथियों ने घोषणा करी कि आज चौगान खेलां। चौगान यानी आज तारीख में जो पोलो खेल्या करे, उण तरीके रो जो उण टाइम रो कोई खेल होतो, वो आपरे साथियों रे हाथे और उण सुबरक घोड़े रे माथे आयो और सुबरक घोड़े आपरे मालिक राजकुमार करण सिंह ने इण स्थिति में देख और उणने घोड़े रे मन रे मां क्रोध पैदा हुयो है। स्वामी भक्ति रे कारण घोड़े रे मन रे मां वो एक क्रोध पैदा हुयो और उण क्रोध रे कारण उण टाइम ही कुतुबुद्दीन ऐबक ने आपरे सवारी माथों नीचो पटक्यो है और उणरे माथे जान खुर दे दे और इतनी बार उण पगों करे उण माथे प्रहार कर्यो कि कुतुबुद्दीन ऐबक है उण जगह ही ढेर हो गयो। अब कई इतिहासकार तो उणने लिख रिया है कि चौगान खेलते हुए घोड़े से नीचे गिर गया। ये तो असंभव बात है, क्योंकि वो क्यों पहली बार घोड़े माथे बैठो जो वो नीचे गिर गयो, और वो घोड़े का सवारी का बहुत ही अच्छा जानकार था, तो वो संभव ही कोनी है कि वो घोड़े हूँ नीचे गिर सके। लेकिन इण सुबरक घोड़े आपरे पीठ माथे नीचो पटक और उणरे माथे पगों प्रहार कर और कुतुबुद्दीन ऐबक री हत्या कर दी, मौत कर दी। अब उण टाइम जब घोड़े उण माथे आक्रमण कियो तो कुतुबुद्दीन ऐबक रा जितरा भी सैनिक है तो वो बचाण रे वास्ते वे हेंग उठे लाग गया और अठीने सुबरक मौको देख और आपरे मालिक राजकुमार कर्ण सिंह रे कने पहुंच और कर्ण सिंह ने ले और उठूं लाहौर वो घोड़ो आपरे स्वामी भक्ति रे कारण ले और उठूं रवाना हो गयो। अब लाहौर और चित्तौड़ इणरे बीच में दूरी है लगभग 800 किलोमीटर। अब 800 किलोमीटर की दूरी उण 3 दिन में पार करी है। उण घोड़े न तो 1 मिनट भी विराम नी करियो और न कोई पाणी पियो है, न कोई भोजन करियो है। और वे एक ही रफ्तार में, एक ही गति रे में तीसरे दिन आ और चित्तौड़ रे किले रे में आगे आन खड़ो हो गयो। अब उण टाइम राजकुमार कर्ण सिंह ज्यों ही घोड़े हूँ नीचे उतरे है और घोड़े रे माथे हाथ घुमावे शाबाशी देण वास्ते, तो उण टाइम शाबाशी देखे कई, घोड़ो तो निशब्द हो और ज्यों ही परे आपरे मालिक रो हाथ ऊपर आयो और उण प्राण त्याग दिया और घोड़े उठे ही वो नीचे गिर गयो। तो इण तरीके रा यानी वो स्वामी भक्ति आ इण एक घोड़े में देखणे ने मिली। तो धन्य है मेवाड़ धरा, इण सुबरक जैड़ा स्वामी भक्त घोड़ा भी ए बलिदान रे वास्ते आगे आया है। तो पूरो राजस्थान और पूरो मेवाड़ तो किण तरीके हूँ रहा है। तो एड़े स्वामी भक्त सुबरक ना आपे सत सत नमन करो। और साथियों, और इण तरीके रो जो इतिहास है, जो छिप्योड़ो है और छुपायो गयो है, तो एड़े इतिहास ने उजागर करणो है पूरे राजस्थान रे मां, पूरे भारत रे मां और पूरे वर्ल्ड रे मां इण इतिहास ने जागृत करणो है। तो आप ज्यादा हूँ ज्यादा इण वीडियो ने शेयर करो और पूरे राजस्थान और पूरे भारत रे मां फैला दो। और इणरे हाथे अगर आपने सब्सक्राइब नी करो तो भी कर लो। और अगर इण में कठे भी कोई गलती रह भी गई है तो मने माफ करो। और आप कमेंट बॉक्स रे मां मने जरूर बताओ कि अगर कठे गलती रही तो मैं अगले वीडियो में सुधार कर और नयो वीडियो आपरे इण तरीके रो ऐतिहासिक लेने आ सकूं। और साथियों, आप और भी निवेदन है कि आप इण तरीके रा अगर कोई तरह रा ऐतिहासिक कथा सुणनी चाहो तो आप कमेंट बॉक्स में उण कथा रो नाम जरूर बता दीजो, तो आपने 2 या 4 दिन रे मां वा कथा भी आपरे आगे हाजिर हो जाई। तो एक और नई ऐतिहासिक कथा लेन आ रह्यो हूँ, जितने तक आप मने आज्ञा देराओ। राम राम।